गार्जियन भैया चाचा जे भी बा हमरा हमार गार्जियन विनोद बाबा जेकर भी हमेशा सहयोग रहेला दिल से हर चीज से। यही से यहाँ के हमने के जब प्रोग्राम करे ना अपना घर में आइल बनी जा हमार दोनों भाई जन के आप सबको बहुत ही प्यारा इंटरटेन के लिए डब्लू और मोनिया दिल से धन्यवाद। हमने के एंजॉय करे के बराबर हम भी चालू करो तनी रोज सब के उम्मीद बा कि अच्छा लगे रोज सब अपना प्यार देना एकरा खातिर दिल से धन्यवाद। और रवि बाबा यदि आवाज हमारी आपके पास पहुंच रही है जो मेरे गार्जियन हैं विनोद बाबा और रवि बाबा और तमाम जे भी लोग सबके अभिनंदन स्वागत। आप आ जाइए मैया पे और दोनों लोग आ जाए। भजन भजना हो भजन हो गई अब गजल में हुई खाली जल्दी ना आओ लो मिला ली इसके माता हमारा जिंदगी के और हमारा जिंदगी के श्रृंगार हो और हमारा देखिया के बहार हो और हम तोहरा के कैसे भूला जाए जान हो ही तो हमार समहुतिया एगो मिजाज हम बोली ला मैं लेके कहत हूं हमर भाई है पूरा कि जे भेटई बेना कइला अरे लौकाला से का भई आज जे दावे न होलता अरे भौंकाला से का भई अतने ना इधर हो ये ले लो हमर विनोद बाबा जेकरा के हम बड़ा दिल से मानिला अब बाबा हमरा के दिल से माने ले कहे के बाबा कि ऐसे सोना जब ही बिना कइला अरे झोंकाला से भई एगो हमर गाना ई भाई फिलहाल में YouTube पे देखी हेलो एगो नया कंपनी खुलल बा जेकर निर्माता हमर बहुत प्रिय है।